मुझी गाल बुध। गाल बुधण ऐं बुधाइण जो वक्त खत्म थियो। अदा ही छा हुन तव्हां ते बंदूक छा सिधी कई? भेण, या तुंहिंजे इन बदनसीब भाउ जी दर्द भरी कहानी आहे जेका वक्त अचण ते मां तोखे ॿुधाईंदुसि। फिलहाल तूं हल त मां तोखे तुंहिंजे घर छॾे अचां। उठ ज़रीना, हाणे असां हिन ॻोठ में हिकु मिंट बि न रहंदासीं, छो त ही ॻोठ ऐं घर असांजे रहण जे लाइक़ न आहिनि। खबरदार हाशिम, जेकॾहिं घर खां ॿाहिरि हिकु कदम बि कढियो अथई। तूं केरु थींदो ई मूंखे रोकण वारो? भलिया खान, मां तुंहिंजी मिल्कियत खणी कोन थो वञा। पंहिंजी ज़ाल ऐं पंहिंजे पुट खे वठियूं थो वञा। अॼु मूंखे केर बि रोके नथो सघे। तोखे जॾां वणे उड़े वञी धूड़ पाए, पर असलम ऐं ज़रीना हिते रहंदा। पंहिंजो हुकुम पाण वटि रख, हटी परे थी। कदम वधाए हाशिम ऐं मार मूंखे, कर पंहिंजी हसरत पूरी। ॾेखार पंहिंजी नाम निहाद केरत। तुंहिंजे नज़रुनि में त मां किनी आहियां न, कारी आहियां न। तुंहिंजी इज़त ते दाग आहियां न, त पोइ इहा लाहे बंदूक ऐं मार मूंखे। हाशिम खान, जेकॾहिं मूंखे मारण सां अव्हां जी इज़त ते चार चंड लगन था न, तो कोई देर न कर, मार मूंखे। मां चवां थो, अॼु मां राम जी का बि उमेद न रखजे। हटी परे थी।
दिलावर हाँ तो तुखे आसमान ते पे गोलियो पर अड़े तू त अॼु मूंखे मुंहिंजे ॻोठ में मिली वई। मूंखे ख़बर आहे त तूं केतिरो मुड़ुस माण्हू मां पंहिंजी भेण खे छॾण आयो आहियां। मौत जे ख़ौफ़ खां राजुल खे भेण थो चई पर तूं अॼु मरंदे ज़रूर मरंदे। माफ़ कजाए मुंहिंजी भेण, मूं तुंहिंजे मुड़ुस ते का ॻाल्हि नाहे अदा, शेरू आहे ये मां हलां थो मुंहिंजी भेण। दिलावर अॼु बची वई अॻिते न बची सघंदे छो त मां जल्द मौत बणिजी तुंहिंजे मथां कड़कण वारो आहियां। हीरा तो ही छा कयो? टोड़े छॾी न मुंहिंजी दोस्तीअ जो भरम, केराए छॾी न मुंहिंजी अना जो कोट, करे छॾी न मूंखे सॼे ॻोठ में पधरो। मां तोखे चवंदो हुयुसि न त राह वेंदे मूंसां न मिलंदी कर, मूंसां न ॻाल्हाईंदी कर, पर तो मुंहिंजी हिक बि कोन ॿुधी। पर तूं कोन मुड़ी, इहो बि न सोची मीरा त दिलावर पंहिंजा अबाणा कख छॾे हिते छो वेठो आहे। मां तोखां धार सही पर हुयुसि त तुंहिंजे प्यार जी छांव में न। मीरा तूं मुंहिंजी मोहब्बत खे समझी न सघी। मीरा तो मुंहिंजे प्यार खे छो न सुञातो? तूं मुंहिंजी दिल में न सही पर मुझी दिल जे वेझो त हुई न। दिलावर जिथे बाहि बरे सा जाए जले, हिन अंदर में बरंदड़ इश्क जी बाहि के मां कीअं ठारियां? हिन दिल जी तड़प मुंहिंजे वस में नाहे। मूं जेको कुछ कयो बेवस थी कयो। दिलावर तोखे कहिड़ी ख़बर त हिन अंदर जे एहसासन के मां लोक खां केतिरो लिकायो आहे। मीरा इश्क त आहे अणजल जज़्बन जो नालो, पर सच्चो आशिक उहो आहे जेको पंहिंजे दिल जे एहसासन खे दिल में ई दफन करे छॾे, ॿाहिर बाफ़ न कढे। निहाईअ खां नीह सिख मुंहिंजा सुपरी, सड़ी सारो ॾींहुं ॿाहिर बाफ़ न निकिरी। कॾहिं कॾहिं हीअणा वणे नथो मुंहुं, जे तूं सॼण सारिया से वस नाहिनि मुंहुं। बस मीरा बस, हाणे मुंहिंजी गैरत गवारा नथी करे त मां हिन ॻोठ में रहां। तो मुंहिंजी दोस्तीअ जो भरम टोड़े पंहिंजे कुर्ब जो कोट बि किराए छॾियो। मीरा हाणे पंहिंजी जुदाई जा ॾींहं अची विया। हाणे दर्द ऐं फिराक जूं हवाऊं घुलंदियूं। न दिलावर न, तूं मूंखे कंहिंजी आसरे तो छॾे वञी। चाचो हाशिम बि असांखे छॾे हलियो वियो। जेकॾहिं तूं बि वए असीं त उजड़ी वेंदासीं। जॾहिं दिलियूं ई दूर थी वयूं मीरा
त जिस्म गॾु रही छा कंदा। खुदा हाफिज मीरा, हमेशा हमेशा जे लाइ खुदा हाफिज। अखिड़न खां दूर लॾे विया प्यार पखियड़ा जोई छॾे विया तिन सां मिलण लाइ दिलड़ी आती कंडन जिया से जहयाती। गाला है दिलावर, अज तू परेशान तो नजर अची। सरदार साईं, हाशिम मुझो जिगरी यार है, उनका सवाइ मां अधूरो है। बेवकूफ़ हाशिम जो तो जड़े यार जो साथ छड़े ॾिनो अथई। तू पाण असां खां उधार थियो आहे, असां उनखे लोथियो कोन्हे। ॿुधो कोन अथई दिलावर, बेवकूफ़ दोस्त खां तानाव दुश्मन भलो। सरदार साईं, हाशिम जा कन भरिया विया। शमीर खान असांखे वॾी चालाकी सां वेड़ायो आहे। असां मंझि बीठा शमीर खान वेठा। शमीर दोस्तन में दराड़ विझण वारो दुश्मन आहे सरदार साईं। लुट्रीअ खे टाको नाहे लॻंदो दिलावर। तुंहिंजो ऐं हाशिम जो जोड़ टुटी चुको आहे। न सरदार साईं, हाशिम असां खां रुसी वियो आहे। सरदार साईं, कीअं बि करे हाशिम मूंखे परचाए ॾे।
दिलावर जेकॾहिं सच पुछी न हाशिम खां सवाइ मां बि अकेलो छा कयां? सरदार साहब तव्हां सभु कुझु करे सघो था। हाशिम ॾे न्यापो कयो, हाशिम साईं दादा वटि विया, तव्हांजे हिक सॾ ते रोड़ंदो ई न न दिलावर न, हाशिम हाणे उहो नाहे रहियो। हाशिम मुंहिंजे हिकिड़े सॾ ते हाणे डोड़ंदो न ईंदो। सरदार साईं मां न्यापो त करे ॾिसोसि, हू ज़रूर ईंदो। ठीकु आहे दिलावर, तुंहिंजे चवण ते मां हाशिम ॾांहुं न्यापो मोकिलियां। हाणे त ठीकु। महिरबानी। साईं दादा, दिलावर मूंसां वॾो वेल करे वियो आहे। मूं हुनखे दोस्त न पर पंहिंजो भाउ सम्झो, उनखे पंहिंजे बचन सां खारायमि, उन ते भरवसो कयुमि, पर उन छा कयो? उन दोस्तीअ में दगा कई, मुंहिंजी न्याणीअ में अखियूं विधई। निमक हराम कंहिं जाइ जो। हाशिम अलाए छो मूंखे एतबार ई नथो अचे। मां ॼाणा थो हाशिम तूं कूड़ नथो ॻाल्हाईं, पर मुंहिंजी दिलि मञे ई नथी। दिलावर ईअं करे ई नथो सघे दा। मञीदो त मां बि कोन हुउसि। माण्हू चवंदा त दिलावर दोस्त न पर दुश्मन अथई, पर मां हुनजी ॻाल्हि ॿुधी अणॿुधी करे छॾींदुसि, छो त मुंहिंजी दिलि कान मञीदी हुई। ॿुध, दिलावर खे कॾहिं मयारब कान ॾिनी, मूं त हुनखे कॾहिं किनो बि न चयो। साईं दादा, जॾहिं मूं दिलावर खे पंहिंजी अखियुनि सां ॾिठो त मां बर्दाश्त करे न सघियुसि। पोइ बि मूं दोस्तीअ जो भरम रखियो, दिलावर खे मारियो बि कोन, पंहिंजे पाण खे सज़ा ॾियमि। इहो त भलो कयो अथई, पर वरी बि सोच हाशिम, किथे ग़लती नथो करीं। न साईं दादा, ॻाल्हि सोचण ऐं सम्झण खां घणी थी वई आहे। जॾहिं मूं हुनखे पंहिंजी अखियुनि सां ॾिठो, पोइ बि हुन माफ़ी बि न वरिती, रहंदो ॻाल्हि मञण खां इनकार करे छॾियईं। हाशिम, दिलावर जी साख ऐं किरदार सदाईं सुठो रहियो आहे। मां मञा थो माण्हू मटजंदे देरि नाहे थींदी, पर दिलावर जहिड़ा माण्हू सोन ते सेण नाहिनि मटाईंदा। साईं दादा, जेको थियो ॾाढो ख़राब थियो, पर मूंखे अफ़सोस इन ॻाल्हि जो आहे त मुंहिंजो भाउ अधो पलियो ऐं सरदार शाह ज़मान ॿई दिलावर जा तरफ़दार थी बीठा। बस अदा, मां पंहिंजो सॼो ॻोठ छॾे आयो आहियां। हाणे जेकॾहिं पंहिंजे ॻोठ में कख ॾींदे त तुंहिंजी महिरबानी, न त मौला जो मुल्क वॾो आहे। हाशिम, ही ॻोठ बि तुंहिंजो आहे, साईंदाद बि तुंहिंजो आहे। तूं बेफ़िक्र थी त रहियो पियो।